ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं धीमे ओम स्थिरः स्तनो प्रभो विमः प्रभो वरदो वरस्वः ओम वरदोवरः ओम ह्रीं क्रीं क्लीं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि देहि स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं धीमे ओम सर्वात्मा सर्वविख्याता सर्वसर्वग्रहो वः ओम ह्रीं क्रीं क्लीं ओम नमो भगवती ओम नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि देहि ओम ऐं देहि देहि स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं धीमे ओम दिति जन्मति पुण्डिता सर्वांग सर्वां हस्तो ओम ह्रीं क्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि देहि स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं धीमे ओम दिति जन्मे पुण्डिता सर्वांग सर्वां हस्तो ओम ह्रीं क्रीं क्लीं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम हरचरणार्चस्य सर्वोदर प्रभु स्व ओम ह्रीं क्रीं क्लीं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम प्रवृद्धस्य निवृद्धस्य निरसाचितो प्रभु स्व ओम ह्रीं क्रीं क्लीं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम श्मशानवासी भगवान गजरो गुजरार्थः स्व ओम ह्रीं क्रीं क्लीं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम विवाह महागणपति भगवान स्व ओम ह्रीं क्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम उन्मत्तवेगः परिचन्नः शरणं गुरुजापति स्व ओम ह्रीं क्रीं क्लीं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम महारूप महाकायो पशुरूप महायसाः स्व ओम ह्रीं क्रीं क्लीं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम महात्मा सर्वभूतात्मा विश्वरूप महानो ओम ह्रीं क्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम लोकपालोऽन्तरात्मा प्रसादो निर्लोहितः ओम ह्रीं क्रीं क्लीं नमो भगवती नित्य अन्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम पवित्राणि मञ्जुमानि इमो निवासरतः ओम ऐं ह्रीं क्रीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम सर्वकर्मसंयुक्तो आदि आदिकरोति ओम ह्रीं क्रीं क्लीं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम सहस्राक्षो वितालट्टो सोमो नक्षत्र साधकः ओम ह्रीं क्रीं क्लीं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम चन्द्रसूर्यशनिः केतुर्ग्रहः ग्रहपतिर्वरः ओम ह्रीं क्रीं क्लीं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम आद्यन्तरिहर्ताजां रूपाणोर्पणोर्गः ओम ह्रीं क्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम महादवा घोरदवा दिनो दिनसाधकः ओम ह्रीं क्रीं क्लीं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम संवत्सरग्रहणग्रहः परमाणं प्रबन्धः ओम ह्रीं क्रीं क्लीं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम योगी योज्य महाबीजो महारेतो महाबलः ओम ह्रीं क्रीं क्लीं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम सुवर्णदिता द्रव्यो सुबीजो बीजमानः ओम ह्रीं क्रीं क्लीं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम दशबाहुसनिर्मितो नीलकण्ठमावति ओम ह्रीं क्रीं क्लीं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम विश्वरूपः स्वयं सृष्ट्वा बालवीर्यो बलोगुणः ओम ह्रीं क्रीं क्लीं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम गणकर्ता गणपति वासा कवये च ओम ह्रीं क्रीं क्लीं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम गणकर्ता गणपति वासा कवये च ओम ह्रीं क्रीं क्लीं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम कमण्डलगतरोदनविबाणः सकपालभार ओम ह्रीं क्रीं क्लीं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम असिरिः सुतिघ्निघटिः अट्टसे चाविलो महान् ओम ह्रीं क्रीं क्लीं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम ध्रुवच्चादिजो तेजस्करोति ओम ह्रीं क्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम असिरिः सुतिघ्निघटिः अट्टसे चाविलो महान् ओम ह्रीं क्रीं क्लीं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्रीं ह्रीं ओम ध्रुवच्चादिजो तेजस्करोति ओम ह्रीं क्रीं क्लीं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम मुष्णे शनैः सुभक्तश्चावद्भ्रवणतः सदा ओम ह्रीं क्रीं क्लीं नमो भगवती ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम दीर्घसर्गस्यासुदीर्घकृष्णे विद्या ओम ह्रीं क्रीं क्लीं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम दीर्घसर्गस्यासुदीर्घकृष्णे विद्या ओम ह्रीं क्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम साकालरूप सिद्धार्थो वर्ण सर्वसुभङ्करः ओम ह्रीं क्रीं क्लीं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिरिक्षत अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्रीं क्रीं ह्रीं ओम वजस्तु रूपस्या गङ्गाधारी कमलकल्पे ओम ह्रीं क्रीं क्लीं
ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेकान्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं भव ऊर्ध्वरिता ऊर्ध्वं ऊर्ध्वसाय नमस्कार ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेकान्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्लीं ह्रीं ओम त्रिजटशिरवच्च रुद्रसेनापतिर्विभो ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिखित अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं क्लीं ओम गजः कालो लोकता गुणाग्रह ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिखित अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम सिंह सार्धूल रूपच्च व्यग्रजन्माम्बरावृतः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिखित अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम कालयुगी महानदः सर्वकाम चतुष्पदः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम निशाचरः प्रतिहारी महेश्वरः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम बहुभूतो पुत्रः सर्वाणि ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम नित्यप्रियो नित्यनर्तो नर्तक सर्वणार्थः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम महाघोरतमस्वरः नित्यो अनिहो निरालयः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम सहस्रस्वविजो व्यवसायेतीन्द्रतः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम वर्ष्णवत्नात्मा जात्यः कमलात्मः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम दक्षयागापहरितास्वामिसदा ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम तेजोपहरिवरः मदो मृतोजितोपरः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम गम्भीरपुरुषगम्भीरगम्भीरणवानः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम निक्रोधो वृक्षकर्णश्रीभुः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम सुतिः तदसनत्यमो महाकायो महानः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम विश्वक्षेनो रेभ्यो योगपिडमानः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम तीर्थतापश्चर्यस्य सहाय कर्मकालयुक्तो ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम तीर्थतापश्चर्यस्य सहाय कर्मकालयुक्तो ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम विष्णुप्रसाद त्वयिज्ञो सुपुत्रो प्रणमामकः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम सहायता प्रशान्तात्मोतात्महारीं स्व ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम उग्रतेजा महातेजा जन्यो विजयकालयुक्तो ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम ज्योतिषाभिमुखिते सर्वविग्रह एव च ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम सुखीमन्ति जानीमूर्तियोगोनि ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम वैष्णवः प्रजापीतानि खेलिकाल त्रिकण्डकः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम प्रजापति स्वभावसर्वतोमुखः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम विमोचनसु शरणहिरण्यकवचोद्भवः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम एकचोपलधारितामहीचारि स्तुतः सदा ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम सर्वतूरि विनोदी च सर्वाच्य परिग्रह ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम व्यालरूपो भावसे ग्रहवासी त्रिंगवृत्तमितरंगवित्तो ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम त्रिदशः कालदुः सर्वकर्मबन्धः विमोचनः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम बन्धुनः सजनेन्द्राणां शत्रुनाथः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम शान्तिप्रसादरुवासः सर्वसाधनिषेवतः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम परस्कंदनो भागत्यातुर्योक्तिभागनित्यो ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम सर्वाधर्मचारी दुर्वासवासोमरः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेक अन्नं देहि स्व ओम ऐं ह्रीं ओम
हेमो हेमकरोज्ञो सरदारि करोत्तमः ओम ह्रीं श्रीं क्लीं नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखित अन्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं ओम लोहिताट्टुमहाट्टस्य विचाट्टुविचारः ओम ह्रीं श्रीं क्लीं नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखित अन्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं ह्रीं ओम संग्रहणकृता सर्पचेरनिवासः ओम ह्रीं क्लीं नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखित अन्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं ओम सर्वकालप्रसादस्य सुगुणो बलरूपवृत्तो ओम ह्रीं क्लीं नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं ह्रीं सर्वकाम प्रदत्तिवा सर्वदा सर्वतोमुखः ओम ह्रीं क्लीं नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं आकाशनिर्वृपत्यानिपातो वियस्सखः ओम ह्रीं क्लीं नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं ओम रौद्रीपं सहदित्यो मुरुस्मे सुवर्चसे ओम ह्रीं क्लीं नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं श्रीं ह्रीं ओम शिवेगो महावेगो मनोवेगो ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं सर्वाः सर्वश्रियावसुभेश्वरो ग्रह ओम ह्रीं क्लीं नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं मुनिरात्मनिरालभ समग्रस्य सहस्रतः ओम ह्रीं क्लीं नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं जबलटुर्विजा अतिदीप्तो अभिसामदेहि ह्रीं स्व ओम ह्रीं क्लीं नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं उन्मादमहत्कामोऽङ्गिस्तोर्दिको सह ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं ओम महादेवस्वस्य पराग्नक्षणमुदमुखः ओम ह्रीं क्लीं नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं ओम सिद्धियोगिमहर्षादितार्थसिद्धार्थः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं विष्णुत्यविष्णुरूपत्या गुणोद्रव्यः ओम ह्रीं क्लीं नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं सेनोवितागस्ताष्टवागवां देहि ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं वज्रहस्तविक्रमोचिमोत्तमरेव च ओम ह्रीं क्लीं नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं मुक्तावन्तकरस्तरोमधुमधुलोचनः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं वाचस्पत्यो वाचासनोनिचासनोजितः ओम ह्रीं क्लीं नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं ब्रह्मचारी लोकचारी सर्वचारी विचारवित्तो ओम ह्रीं क्लीं नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं ईशान ईश्वर कालोनिचाचारी विनायकभूतो ओम ह्रीं क्लीं नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं निमित्तस्य निमित्तस्यानन्दीनान्दीकरोति ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं नन्दीश्वरस्य नन्दीचानन्दनो नमः ओम ह्रीं क्लीं नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं मघारिणीति च कालो ब्रह्म पितामह ओम ह्रीं क्लीं नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं चतुर्मुखो महालिंगो चारुलिंगो तदेव च ओम ह्रीं क्लीं नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं मुलिंगाध्यक्षुराध्यक्ष योगाध्यक्षो जिगापः ओम ह्रीं क्लीं नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं श्रीं ह्रीं ओम ईताध्यक्षुविधिभक्त्वाज्ञात्मनगतोलः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं इतिहासकल्पच्चा गौतमोदनिसाग्रह ओम ह्रीं क्लीं नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं ओम दम्भो वै दम्भो वस्यो वशिखरकलेः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखित अन्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं नवकृता वसुमती महाकृता अनोषधः ओम ह्रीं क्लीं नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं श्रीं ह्रीं अक्षरं ब्रह्मं ब्रह्मामलमानसिद्धेव च ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं नीति विनाशुद्धात्मा सुतमान्यगतागतः ओम ह्रीं क्लीं नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं प्रसाद स्वप्नो तर्पणोदमित्रजितो ओम ह्रीं क्लीं नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं वेदकारो मंत्रकारो विद्वान अमरवर्तनः ओम ह्रीं क्लीं नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं महावेगवाच्या महागुरो वशीकरः ओम ह्रीं क्लीं नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं अग्ने स्वालो महास्वालो धूम्रोताभिः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं वृषभः शङ्करोच्चमच्च श्रीधमकेतनः ओम ह्रीं क्लीं नमो भगवती चन्नपुण्यसे मम अभिलिखितान्नं देहि देहि स्व ओम ह्रीं क्लीं नीलसदाङ्गस्य
शोभनो निर्वग्रह ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं भव स्वस्तिदा स्वस्ति भावत्या भागी वक्रो ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं मुत्तंगत महाविद्या महाकल्पनाय ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं भव कृष्णवर्ण सुवर्णस्य इन्द्रियं द्रवदीहां ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं महापादो महास्व महाकायो महायसाः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं महामूर्ता महावक्त्र महानेत्रोणिकालय ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं महान्तको महाकरुणो महास्तु महानुः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं महानासो महाकुम्भग्रीवः श्मशान भक्तो ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं महावक्षो महारुस्तन्त्रात्मकार्यः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं लम्बनो लम्बतोस्तस्या महामायि पयोनिधिः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं महादन्तो महादोष्ट्रो महाजिमो महामकः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं महारको महारूप महाकेशो महाजडः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं प्रसन्नस्य प्रसादः प्रत्योगिसादः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं स्नेहो स्नेहचारितमहामृ ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं महादन्तो महादोष्ट्रो महाजिमो महामकः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम वृक्षकारुण्यतो अरुणो वायुमानः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व दण्डलीं मेरुधमाजादिवादिभद्रेवच ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं अथर्वशीर्षामितो रोगसामित्रे क्षणः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं विजुप्रकाश निर्मां सुधा ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं अभोगार्धप्रसादश्चापहितं युष्करसरः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं उपकार प्रिय सर्वः कनका काञ्चन स्वः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं नाभिनन्दकरो भवः पुष्करस्तुतस्रः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं द्वादशसहस्रासुरज्योतिसमाहितः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं रक्तङ्गलश्च भास्करः कालपूजितः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं सकलोपकारश्च बोधवानुसारधि ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं लोकबाल तथा लोकामहात्मा सर्वपूजितः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं शुक्लरात्रि शुक्लसम्पन्नो चतुर्निषेवितः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं माश्रमस्य क्रियावस्तु विश्वकर्मा मतिर्वरः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं विशालसागरसमृष्टो अम्बुजालो सुनिचिरः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं ओम कपिलः कृष्णशुक्ला आयित्यवरावरः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं गन्धर्वितारटोजुविज्ञेयः सुचारदः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं हरसदाय द्वारकारी सुबान्धवः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं त्वमेवेन महाकुरुदोवर्तितो जलेयस्याः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं मंत्रमंत्रमंसो मंत्राणि यमन्तः स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं उक्रो वंशकरवंशो मंत्राणि यमन्तः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम सर्वान् रूपमाया विसुरदो लोलः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओं नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिषेकं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ह्रीं
बंधनो बंधकर्ता च शुभांतर विमोचनः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं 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 ओम साहित्यारि सा कामारि महादुष्टो महायुधः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं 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 ओम भूतानुदातृभा शंकर चंद्रशेखरः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं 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 ओम मरेश महादेव श्री मुद्रारिः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं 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 ओम अहिर्वृत्रनाम चाजितानुदिस्वा ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं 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 ओम अजय कपाली त्रिशं गुरुजितस्वा ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं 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 ओम धन्वंतरि लोकितो स्कंदो वैश्रवणो तथा ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं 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 ओम दाता शुक्रस्य विश्वस्यामुत्रस्तस्ताद्रुवोदरः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं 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 ओम वृषाविनच्च विधाता च महन्दाता भूतवाङ्गः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं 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 ओम विभुवर्ण विभाविच सर्वकम गुणाकाम गुणामः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं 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 ओम पद्मनाभो महागर्भो चंद्रगुप्तो नीलोनरः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं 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 ओम मनवां चौजस्य पुराण पुण्यचंद्री ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं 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 ओम बृहत्तागुर्वासी गुरुभूतगुणोत्तरः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं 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 ओम सर्वासयोगर्भचारी सर्वेषां प्राणिनां पदे ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं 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 ओम देवदेव सकाशक्तो संसदरत्नयुक्तो ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं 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 ओम कैलासगिरिवासाय कीर्तिं श्रियः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं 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 ओम कोलहारी कोलकर्ता बहुविद्या बहुप्रदः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं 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 ओम मणिजोत्सव गोकुल चंदनचतः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं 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 ओम सारथ्यो महाचित्रो आलोच्य महोत्सवः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं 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 ओम सिद्धार्थनादिसारणे नित्यन्नं व्याकरणोत्तरः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं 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 ओम सिमनादुष्टोस्मिराकुमारः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं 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 ओम प्रभावत्पादिकत्करः कालो लोकितस्सर्वो ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं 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 ओम सारां घोरवचक्राङ्गः किद्वालिसवारणः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं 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 ओम मोतारयोधपति महारात्रावनन्दितः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं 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 ओम मर्ततन्त्रभूतानां निलयचिभुवः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं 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 ओम अमोघसिंहादवचिभोजनः प्रणतार्णः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम मुद्रुतमान मद्मानतः सुकृतजितादिभः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम गोपाली गोपत्रिपुको गोचर्मो वस्त्रोहरि ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम हिरण्यवाहश्च तथा गुहापालः प्रवेशः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं ओम प्रकृष्टमहर्षः जितकामो जितेन्द्रियः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं ओम गान्धारस्वास्तादृशक्तोन्नतिर्नरः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं ओम महागीतो महारुच्यो अप्सरो गणसेवितः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं ओम महागीतो महातथा आनेक स्वामिचरचलः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं ओम भावेत्रियावेशः सर्वकर्मसुखापः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं ओम तोरणवतः प्रदीपतिकेतः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं ओम संयोगोत्तरोत्तो अधुर्गुणादिः ओम ह्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेश्वरी मम अभिलिषितन्नं देहि स्व ओम ह्रीं क्लीं ओम नित्यात्मा सहायस्य
देवासुरपतिर्पतिः ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं क्लीं क्लीं युक्तचित्तमोऽस्या देवो देवसवर्णः ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं ओम आषाढस्य सुषाढस्य ध्रुवोधर्णरः ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं क्लीं क्लीं वपुरावर्तमानेभ्यो वस्त्रेस्ता महापदः ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं ओम शिरोहरिमोच्चा सर्वलक्षणलक्षितः ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं अक्षरद योगी चातुर योगी महाबलः ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं समाम्नायो समाम्नायः श्रीदेवो महारथः ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं नित्य भोज्यो ब्रह्मत्रो जुबाष्टमुकृतः ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं मरुत्प्रभुद्रक्ताङ्गो महार्णविपाणवित्तो ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं ओम मूलं विशालमूर्त्वं हित्ववित्तो तपोनिधिः ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं ओम आरोहणो दृश्चातिलधारी महायसः ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं सेनाः कल्पो महाकल्पो योगो योगप्रोरिः ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं योगरूप महारूपमहारगोमनोवतः ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं न्याय निर्वाण पाद पंडितोत्तमः ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं बहुभूतो भूतरः बहुमालो बहुमहामालो शिशिमूलो शिशिर सुलोचनः ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं मुस्तारो रणकुमारः श्रीगौतमोदयः ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं त्रिनेत्र च विष्णाङ्गो आमणितोषदात्रः ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं बिन्दु विसर्गसुमुखः सरसर्वायुधस्तः ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं निवेदनसकाचतः सुकान्तारो महाद्रो ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं गन्धमालिजुहारुक्तान् सर्वकर्मणाम् ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं पान्दानो बहुलावायुः सकल सर्वलोचनः ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं मन्दानो बहुलावायुः सकल सर्वलोचनः ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं करस्तरः करस्थले ऊर्ध्वसंहारणमहन्नु ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं क्षत्रं सुचित्रविख्यातो लोकसर्वाश्रयक्रमः ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं कुण्डो विरूप विकृतो दण्डी कुण्डी विकरुणः ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं हरियाट्टः कग्मोत्री शतजन्म सहस्रपात् ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं सहस्रमूर्धा देवेन्द्रो सततं मया गृहो ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं सहस्रबाहुः सर्वाङ्गः शरण्यः शरणं कृतो ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं पवित्रं त्रिपुरमन्त्रः कनिष्ठः कृष्णपिङ्गलः ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं पवित्रं त्रिपुरमन्त्रः कनिष्ठः कृष्णपिङ्गलः ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं ब्रह्मदण्डविनिर्मतः शतग्रीवशक्तिमान् ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं पद्मगर्भो महागर्भो ब्रह्मगर्भोज्वलोत्मः ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती ब्रह्म ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं गवस्ते ब्रह्म कुरुब्रह्म ब्रह्म विप्राह्मणोऽधिः ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं मनन्त्रोप एकात्मा क्लिग्मुतेजा सेमवः ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं ऊर्ध्वगात्मा वसुदेवन्तर्वामनोजवः ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं चंदनी पद्मनाभो सुरभोत्रोन्नः ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिलिखितन्नं देहि स्वा ओम ह्रीं श्रीं श्रीं क्लीं
कर्णिकार महासक्री नीलमूल ही पिनाक ओम ह्रीं क्रीं क्लीं ओम नमो भूतिनि चन्नपुत्नेसि मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्रीं क्लीं क्लीं उमापति महाकान्तो जाग्निवि भृगुमातः ओम ह्रीं क्रीं क्लीं ओम नमो भूति ओम नमो भूतिनि चन्नपुत्नेसि मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्रीं क्लीं क्लीं वरो वराहो रथो वरिञ् महात्मनः ओम ह्रीं क्रीं क्लीं ओम नमो भूतिनि चन्नपुत्नेसि मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्रीं क्लीं क्लीं महाप्रसादोदमनः शत्रुः श्वेतपिङ्गलः ओम ह्रीं क्रीं क्लीं ओम नमो भूतिनि चन्नपुत्नेसि मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्रीं क्लीं क्लीं मृतात्मा परमात्मा जागृतात्मा प्रधानधूतो ओम ह्रीं क्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्रीं क्लीं क्लीं सर्वभार साम्राज्योत्तरं सदा नमः ओम ह्रीं क्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्रीं क्लीं क्लीं चराचरात्मसोत्पात्मा अमृतो गो वृषेश्वरः ओम ह्रीं क्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्रीं क्लीं क्लीं साध्यर्षवसुरादित्योस्मानसुतोमृतः ओम ह्रीं क्रीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्रीं क्लीं क्लीं व्यासर्ग संख्यविस्तारो परियोगः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्लीं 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 ऋतुसंवत्सरवसः अक्षसंख्याः समापनः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्लीं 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 कलाकाष्ठानमहत्वाः शपाक्षणाः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्लीं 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 लिंगवाच्यं सुनीलकमः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्लीं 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 सतसत्युक्तमव्यक्ता पितामाता पितामहः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्लीं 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 सत्यद्वारं मृगाद्वारं मोक्षद्वारं त्रिविष्टमं ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्लीं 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 निर्वाणं गतं जीव ब्रह्मलोक वराग्नि ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्लीं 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 देवासुर वीरमाता देवासुर परायणः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्लीं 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 देवासुर गुरोदेवो देवासुर नमस्कृतः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्लीं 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 देवासुर गणाध्यक्षो देवासुर गणाग्रणीः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्लीं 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 देवादेवो देवर्षि देवासुर प्रदः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्लीं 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 सर्वदेव मयाज्ञो देवतात्मकमः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्लीं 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 मुक्तत्रिविक्रमो विद्यो विरजो निर्जो अमरः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्लीं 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 वीज्यो श्रीस्वरव्याघ्रो देवसिंहो नरार्कवः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्लीं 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 उदोंगरस्तुत्व सर्वदेव तमोमयः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्लीं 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 श्रीयुक्तोत्तमोत्तरो पापानां प्रभोभ्यः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्लीं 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 कांतो निसर्गं पवित्रं सर्वाङ्गः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्लीं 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 शृंगेन शृंगप्रियो बप्रो राजराजो निरामयः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्लीं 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 अभिरामो सुरगणो विरामो सुरसादरः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्लीं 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 मङ्गलानाथ तुलसीदेवो हरिलो ब्रह्मोच्चः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्लीं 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 सावराण बंदिंजवान हिमेन्द्रियवर्तनः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्लीं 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 सिद्धार्थसिद्धमुखादो अचञ्च सत्यवर्तसुचिः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्लीं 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 मुक्तान् परं ब्रह्म भक्तानुग्रहकारकः ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्लीं क्लीं विमुक्तो मुक्तेश्च श्रीवान् श्रीवर्तनो जगतो ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम ह्रीं क्लीं क्लीं विमुक्तो मुक्तेश्च श्रीवान् श्रीवर्तनो जगतो ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा नमस्ते नमस्तेस्त्राय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरांतकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः ओम नमस्ते ओम ह्रीं क्लीं क्लीं ओम नमो भगवती नित्यान्नपूर्णेति मम अभिलिषित अन्नं देहि स्वाहा ओम नमस्ते विश्वेश्वराय महादेवाय
त्रयंबकाय त्रिपुरांतकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। ओम नमस्तेस्तु भगवन्नमस्तेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरांतकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। ओम नमस्तेस्तु भगवन्नमस्तेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरांतकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। ओम नमस्तेस्तु भगवन्नमस्तेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरांतकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिनिषतन्नं देहि स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं ओ नमो भगवती नित्यन्नपूर्णेति मम अभिनिषतन्नं देहि स्वाहा।